अंग्रेजी छत्तीसगढ़ी में, लेसन 7, जॉली किटन, कक्षा छठवीं। आप मन के स्वागत हे संगवारी हो। आज हमन सीखत हन जॉली किटन्स। जॉली किटन्स से पहले, पढ़े से पहले, कविता ला पढ़े से पहले ओकर बारे में कुछ जान लेवन। The picture story is based on imagination of the little ones. जो ये पिक्चर स्टोरी है, ये एक पिक्चर यानी चित्र से भरा स्टोरी है। स्टोरी यानी कहानी होथे, स्टोरी यानी कहानी होथे, जो बेस्ड है ऑन the imagination यानी आधारित है। बेस्ड मतलब होथे आधारित है, इमेजिनेशन मतलब होथे कल्पना, इमेजिनेशन मतलब होथे कल्पना। ऑफ लिटिल वंस यानी कि, लिटिल वंस यानी कि छोटे लइका मन के, छोटे लइका मन के इमेजिनेशन यानी कल्पना पर आधारित है ये जो लेसन के जो कहानी है, जो पाठ के कहानी है, वो हा। They feel happy. Feel मतलब होथे महसूस करना, हैप्पी, हैप्पी मतलब खुशी। To create their own imaginary world. वो मन हा अपन ही कल्पनात्मक दुनिया बनाए में वो मन ला बहुत मज़ा आथे। क्रिएट मतलब होथे बनाना या रचना करना। देयर मतलब उनके, देयर मतलब उनके, ओन मतलब खुद के, ओन मतलब खुद के, खुद के। इमेजिनरी यानी कि काल्पनिक, काल्पनिक। वर्ल्ड यानी कि दुनिया। पूरा पढ़न। They feel happy to create their own imaginary world. They learn while playing. और ओमन सीखथे खेले के साथ साथ। दे लर्न, लर्न मतलब सीखते, दे यानी कि वे, लर्न यानी कि सीखते हैं, वाइल प्लेइंग, वे खेलने के साथ साथ सीखते हैं। यह नन्हे मुन्ने मुन्नों की कल्पना पर आधारित एक सचित्र कथा है। सचित्र जैसे पिक्चर स्टोरी, पिक्चर स्टोरी यानी कि सचित्र कथा। वे अपनी काल्पनिक दुनिया का सृजन, क्रिएट करना मतलब होथे सृजन करना या बनाना या रचना करना, सृजन कर खुशी महसूस करते हैं। They feel happy. और खेल खेल में कार्य करते करते सीखते हैं, और खेल खेल में, दे लर्न वाइल प्लेइंग। ये तो रहिसे छोटे से इंट्रोडक्शन संगवारी हो जॉली किटन्स के। आओ पढ़न जॉली किटन्स। Lesson 7, jolly kittens. Jolly मतलब होथे खुश, किटन्स मतलब बिल्ली के बच्चे। जॉली मतलब खुश और किटन्स मतलब बिल्ली के बच्चे, यानी कि खुश मिजाज बिल्ली के बच्चे, खुश मिजाज बिल्ली के बच्चे, किटन्स यानी कि बिल्ली के बच्चे। और चार झन बिल्ली के बच्चा चित्र में जैसे कि दिखाए गए हैं, चार झन है। ये पहला वाला बिल्ली के बच्चा, दूसरा वाला बिल्ली के बच्चा, तीसरा वाला और ये चौथा वाला, और चारों झन के अलग-अलग नाम है। पहला के नाम है बिली, दूसरा के नाम है फनी, तीसरा के नाम है किटी और चौथा के नाम है बनी। का का नाम है? बिली, फनी, किटी और बनी। आओ आगे बढ़न। The cat sent her kittens to buy some plates. जो कैट है, the cat sent her kittens, यानी कि जो मम्मी कैट है, वो ह सेंट, सेंट मतलब भेजना, सेंट मतलब भेजना, भेजिस हे हर किटन्स यानी कि अपन बच्चा मन ला। टू बाई मतलब होथे खरीदे बर, सम यानी कि कुछ प्लेट्स। कहाँ भेजिस हे? The cat sent her kittens to buy some plates. बिल्ली ह अपन बच्चा मन ला कुछ प्लेट खरीदे बर भेजिस हे। On their way back home, the kittens thought. On their way back home. On their way, उनके, देयर मतलब उनके, वे बैक मतलब वापसी का रास्ता, होम यानी कि घर, घर के वापसी के रास्ते में। किटन्स थॉट, किटन्स यानी कि बिल्ली के बच्चे, थॉट्स, थॉट मतलब कि वो सोचिस हे, जो जॉली किटन्स रहिसे, किटन मन ह, वो मन ह सोचिस हे। On their way back home, the kittens thought, जो चारों झन रहिस हे, बिली, फनी, किटी और बनी, एमन ला ओकर मम्मी ह प्लेट ले बर भेजिस हे। कहाँ भेजिस हे? मार्केट। और ओमन ह वहाँ से प्लेट तो ले लिस हे, जैसे चित्र में दिखाए हे। और वो प्लेट लेके बाद जब ओमन ह वापस आए के रास्ता रहिस हे, तब ओमन सोचिस हे, What are these plates for? What मतलब क्या, are these plates for? ये प्लेट्स किस काम के लिए हैं? कोन कहाथे? बिली ह। बिली कहाथे कि What are these plates for? तो ओकर बाद देखो एक झन का कहाथे, Bunny, the eldest one. Bunny, the eldest one. Eldest one मतलब होथे बड़ा, सबसे बड़ा। बनी जो रहिस हे वो कहाथे, the eldest one said, said मतलब कहना। See, I knew these plates are for playing. See, देखो, I knew, मैं जानता हूँ। I knew यानी कि न्यू मतलब जानना, I knew मतलब मैं जानता हूँ। The plates are for playing. जो का करिस हे, एक ठो प्लेट ला उठाइस हे और ओहा घुमाइस हे, ऐसे फेंकिस हे गोल, और ओहा चक्का जैसे चलिस हे, तो ओहा का बोलिस हे? The plates are for playing. जो प्लेइंग मतलब खेले बर, ये जो प्लेट्स हे ओहा खेले बर ए। The plates are for playing. ओकर बाद, Yes, the plates are for playing. बाकी मन भी बोलिस हे, यस, हाँ, the plates are for playing, the plates are for playing. ये जो प्लेट्स हे ओहा खेले बर ए कहिके। और सबो झन ह मिलके का करिस हे, एक ठो प्लेट ला गोल गोल घुमाए के शुरू करिस हे, जैसे कि चित्र में देख सकत हो आप मन ह। अब ओकर बाद ओमन एक ठो गाना भी गइस हे, त्रा ला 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 ला, plates are for playing. फिर से ओमन दोहराइस हे, त्रा ला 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 ला, plates are for playing. ओमन गाना गाथे कि plates are for playing, और ओकर मन के गाना कैसे हे? त्रा ला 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 ला, plates are for playing. जो प्लेट्स हे ओमन ह खेले बर ए कहिके। बट सडनली, बट किंतु, सडनली यानी कि अचानक ही, it begins to rain. But suddenly it begins to rain. But suddenly कि और तभी, और तभी, सडनली यानी कि अचानक, it begins यानी कि शुरू हो गए, बिगिन यानी कि शुरू होना, टू रेन यानी कि बारिश होना शुरू हो गए। किटी सैड, जो किटी रहिस हे, जो चारों में से एक झन रहिस हे किटी, वो हा सैड, वो बोलिस हे, I think the plates are for, I think मुझे लगता है, थिंक मतलब मैं सोचना, थिंक मतलब सोचना, और I think मतलब मैं सोचती हूँ। The plates are for keeping off the rain. The plates are for keeping off the rain, यानी कि रेन से बचे बर। The plates are for keeping off the rain, यानी कि जो रेन है ओला दूर रखे बर, यानी कि रेन से, पानी से बचे बर हरे प्लेट्स मन हा, प्लेट्स मन हा। The plates are for keeping, the plates are for keeping off the rain, पानी ला दूर रखे बर हरे। ओकर बाद बाकी मन भी वैसे ही करिस हे, Yes, the plates are for keeping off the rain. बाकी मन भी बोलिस हे, Yes, the plates are for keeping off the rain. बाकी मन भी वैसे ही करिस हे, अपन सिर में प्लेट ला रख लिस हे। और then they started singing. Then, और ओकर, देन मतलब उसके बाद, देन उसके बाद, दे मतलब वे, स्टार्टेड यानी कि फिर से शुरू करिस हे, स्टार्टेड मतलब शुरू करना, सिंगिंग मतलब गाना। Then they started singing. और मन ह गाना शुरू करिस हे। का गाना रहिस ओकर मन के? त्रा ला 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 ला, त्रा ला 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 ला, plates are for keeping off the rain, plates are for keeping off the rain, plates are for keeping off the rain. त्रा ला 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 ला। ओमन फिर से गाना शुरू कर दिस वैसे ही कि जो प्लेट्स हे ओमन ह कीपिंग ऑफ the rain, जो रेन है ओला दूर रखे बर कहिके ओमन ह गाना गाना शुरू करिस हे। They came near a river, और ओकर बाद ओमन ह आगे बढ़त बढ़त, अपन घर के रास्ता में आगे बढ़त बढ़त ओमन ह रिवर यानी कि नदी के पास आइस हे। They wanted to cross the river. They wanted मतलब चाहना, टू क्रॉस मतलब पार करना, टू क्रॉस मतलब टू क्रॉस यानी कि नदी को क्रॉस करना। The river, river यानी नदी, रिवर यानी नदी। वांटेड मतलब चाहना, टू क्रॉस the river यानी कि वो मन ह नदी ला क्रॉस करना चाहत रहिस हे। Where is the boat? जो एक झन रहिस हे बिल्ली के बच्चा, ओमन में से एक झन बोलिस हे, Where is the boat? कि भाई बोट कहाँ है? I can't see any boat. और दूसरा बच्चा रहिस हे वो बोलिस हे, I can't see, सी यानी कि देखना, एनी मतलब कोई भी, बोट, बोट यानी कि नाव। जो पहले रहिस वेयर मतलब कहाँ होथे, Where is the boat? कि बोट कहाँ है, एक झन पूछिस हे। और दूसरा यह जवाब दिस हे, I can't see any boat, कि मोला कोई भी बोट दिखाई नहीं देवत है। How do we cross the river now? फिर एक झन रहिस ते बोलिस हे, How do we cross the river now? कि हम नदी को पार कैसे करेंगे? How मतलब कैसे, how do we cross यानी कि पार करना, the river now, अब हम, अब now मतलब now यानी कि अब, अब हम नदी को पार कैसे करेंगे? जो बिल्ली रहिस हे shouted, the shortest of the kitten said, जो बिल्ली रहिस हे शॉर्टेस्ट यानी कि सबसे छोटे जो बिल्ली रहिस हे वो बिल्ली, वो बोलिस हे, the shortest of the kitten said, I have idea, I have an idea, I have an idea, कि मेरे पास एक विचार है, मेरे पास एक आइडिया है। सी, सी देखो, I feel the plates are for sailing. Selling मतलब कि नाव में बैठ के तैरना, एक तरह से सेल करना यानी कि तैरना, नाव में बैठ के तैरना। I feel the plates are for sailing, यानी कि पानी में तैरे बर कहिके। जो बिल्ली रहिस हे ते बोलिस हे बिल्ली ह। ओकर बाद बाकी मन भी वैसे ही करिस हे, Oh yes, plates are for sailing, plates are for sailing, ट्रा लला लला। ओमन फिर से गाना शुरू कर दिस, Plates are for sailing, कि भाई तैरे बरे, ओकर ऊपर चढ़ के तैरना, तैरे बरे, सेलिंग, सेल करे बरे। एहा बेचे वाला सेल नोहे, सेलिंग है। और ओकर बाद ओमन ह, the kittens reached home, जो बिल्ली के बच्चा है ओमन ह घर पहुंचिस हे। The kittens reached, reached मतलब पहुंचना, home. The kittens reached home. At the gate stood a puffed up bird. जो गेट रहिस हे वहाँ पे एक झन बैठे रहिस हे, अ पफ्ड अप बर्ड, एक बर्ड बैठे रहिस हे, पफ्ड अप। और ओकर बाद ओला देख के ओमन ह रन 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 कहिके भागिस हे ओला देख के। Funny, the youngest of them said, जो सबसे छोटे रहिस हे, सबसे छोटे, यंगेस्ट, ओ बोलिस हे, No, no, don't get scared, see what I do, bang bang bang. जो यंगेस्ट वन रहिस हे फनी, वो ह बोलिस हे, don't scared, scared मतलब होथे मत डरो मत, डरना, स्केयर्ड मतलब, don't get scared यानी कि नहीं डरो मत। See what do, see what I do, देखो मैं क्या कर रहा हूँ। और वह प्लेट ला बजाना शुरू करिस हे, बैंग बैंग बैंग। और जैसे, यानी कि जैसे ही वो बजिस प्लेट ला, अब प्लेट के आवाज़ ला सुन के वो चिड़िया उड़ गया। See, the bird is scared and it is flying away. देखो, जो बर्ड है, the bird is scared, तो जो बर्ड है वो ह डर गे और it is flying away, और वो ह दूर भागत हे, दूर उड़त हे। फिर से ओमन गाना गाना शुरू करिस हे, ट्रा ला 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 कहिके। ओकर बाद plates are for driving the bird away। Driving यानी कि यहाँ पे ड्राइविंग यानी कि दूर भगाना। यहाँ पे ये जो ड्राइविंग है ओकर मतलब है दूर भगाना। जो plates are for driving the bird away। और ओकर बाद फिर गइस हे ओमन अवे यानी कि दूर। ट्रा ला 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 ला, फिर से गाना शुरू कर दिस हे। और अब ओमन घर पहुंच चुके रहिस हे। As they come to the door singing and dancing, जब ओमन ह डोर के पास अइसे, अपन दरवाजा के पास अइसे, सिंगिंग यानी कि गावत गावत और डांसिंग यानी कि नाचत नाचत, there mother come out, और ओकर मन के जो मम्मी रहिस हे, वो ह घर से बाहर निकलिस हे। She said, और वो बोलिस हे, as they come to the door singing and dancing, their mother come out and said, "What's that noise?" कि ये सब जो शोर शराबा है वो का हरे? What मतलब क्या, that मतलब यह, और नॉइस मतलब कि शोर, नॉइस मतलब शोर। ये शोर कैसा है, कैसा है ये शोर? Why are you singing? कि तुमन हा काबर, वाई मतलब क्यों, तुमन हा काबर सिंगिंग, गावत हव? You look very happy, और वो बोलिस हे कि तुमन हा बहुत खुश दिखत हव। You look very happy, यानी कि तुम लोग बहुत, वेरी हैप्पी यानी कि बहुत खुश दिख रहे हो। और जो किटन्स रहिस ओमन बोलिस हे, यस माँ, हाँ मम्मी, हमन हा बहुत खुश हन। माँ, we are very hungry। माँ, we are very hungry, यानी कि we मतलब हम, are very hungry यानी कि बहुत भूखा हन, बहुत जोर से भूख लगे है। वेरी हंग्री यानी कि, हंग्री यानी कि भूख, और वेरी हंग्री यानी कि बहुत जोर से भूख लगना। Where are the plates? अब मम्मी पूछिस हे, where are the plates? Where are the plates? कि प्लेट्स कहाँ है? वेयर मतलब कहाँ है, are the plates मतलब प्लेट्स मन कहाँ है? Here are they, जो ओमन रहिस हे ओमन जवाब दिस हे, here are they। Here they are, ओमन जवाब दिस हे, here they are, here they are, plates यहाँ हैं। हेयर मतलब यहाँ, they are मतलब प्लेट्स, यहाँ प्लेट्स के लिए यूज़ होए, here they are, यहाँ पे हैं plates. Mother asked the kittens to wash themselves। जो मदर रहिस हे, ओहा ओ मन ला बोलिस हे, मदर आस्क्ड मतलब कि बोलना, किटन्स टू वॉश, वॉश मतलब धोना, वॉश मतलब धोना, देमसेल्व्स यानी कि खुद को। मदर बोलिस हे कि तुमन ह खुद ला धो लो। Funny, go and wash yourself first। जो फनी मदर रहिस हे वो बोलिस हे फनी कि गो, जाओ, एंड वॉश योरसेल्फ फर्स्ट, कि तुमन ह अपन आप ला पहले, सबसे पहले फनी बोलिस हे कि जाओ और खुद ला धो के आओ। जो ओमा से रहिस हे वो एक झन ह बोलिस हे, I think it's kheer, I think it's kheer, I think it's milk bread। अब ओमन ह सोचत हे कि भाई खाना में का बने हे, तो एक झन बोलिस हे, I think it's kheer, खीर हरे, कि भाई मैं सोचत, मोला लगत हे कि यह खीर है कहिके। और ओमा से दूसरा रहिस हे कहत हे, I think it's milk bread, कि मोला लगत हे कि यह मिल्क और ब्रेड है। और एक झन ह फिर रहिस हे, I am sure it's bread butter। एक झन रहिस हे वो ह कहत हे कि मोला तो श्योर लगत हे कि ब्रेड और बटर है, यानी कि मक्खन और डबल रोटी हरे कहिके। और एक झन और है वो कहत हे, yes, it's smell like bread butter। और एक झन और रहिस हे वो कहत हे, हाँ, ये ह सुगंध आवत हे। स्मेल मतलब सुगंध आना, सुगंध आना, लाइक ब्रेड बटर। हाँ, कि मोला भी लगत हे कि ये ह ब्रेड और बटर है। ओकर बाद ओमन खाए बर बैठ गे और कहत हे, I want more, कि मोला और चाहिए। वांट मोर मतलब और ज़्यादा चाहिए। वेरी टेस्टी यानी कि बहुत स्वादिष्ट है, टेस्टी यानी स्वादिष्ट। और वेरी डिलीशियस, डिलीशियस मतलब भी स्वादिष्ट होना, स्वादिष्ट। अब ओमन ह प्लेट में वॉश करिस अपन आप ला और ओकर बाद प्लेट में बैठ के अब ओमन ह ब्रेड और बटर ला खावत हे। When they finished their lunch, अब ओमन ह लंच तो फिनिश्ड, फिनिश्ड मतलब ख़त्म करना होथे। अब ओमन ह फिनिश there lunch, there मतलब उनके, उनका लंच, यानी कि अब ओमन ह ओकर लंच ह जैसे ही खत्म होइस हे, they are surprised to see the plates, they are surprised to see the plate। अब ओमन ह लंच तो खत्म कर डरिस, अब ओकर बाद ओमन ह सरप्राइज हो गया, आश्चर्यचकित हो गए कि प्लेट ला देख के। New plates, new plates. Now we know that the plates are for। अब ओकर बाद एक झन बोलिस हे न्यू प्लेट्स, और दूसरा बोलथे now we know the plates are for। अब ओमन ला असली बात पता चलिस हे कि plates are for। All of them starting singing। All of, काबर प्लेट्स काबर रहिस हे, पता चल गे कि खाना खाए बर, ओमन ला पता चल गे कि खाना खाए बर हे प्लेट ह। All of them started singing। जो सब रहिस हे, चारों के चारों, ओमन ह फिर से गाना गाना शुरू करिस हे। त्रा ला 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 कह के, plates are for keeping food। जो plates are for keeping food, जो प्लेट हे ओहा फूड यानी कि खाना ला रखे के लिए, कीपिंग यानी कि रखना। The plates are for keeping food, जो प्लेट हे ओहा खाना रखे के लिए। ये तो रहिस हे संगवारी हो जॉली किटन्स। ये बहुत लंबा हे पर मज़ेदार हे जॉली किटन्स, कि कैसे चार पिल्ली के बच्चा मन ह सबसे पहले ओकर मम्मी ह ओमन ला खाना ले बर, प्लेट ले बर भेजथे, और ओमन ह कैसे अपन वापस आए के रास्ता में प्लेट के कई तरह के विभिन्न प्रकार के उपयोग ओमन ह सीखथे। पहले सीखथे कि plates are for playing, plates are for playing सीखथे। सबसे पहले सीखथे कि प्लेट ह खेले के लिए। ओकर बाद दूसरा बार सीखथे कि प्लेट ह keeping the rain, off the rain। I think the plates are for keeping off the rain, कि पानी से बचे बर या पानी ला दूर रखे बर कि सीखथे प्लेट ह। ओकर बाद देखथे कि जब नदी आथे तो ओमन ला लगथे कि बोट नहीं रहा वहाँ पे, तो ओला लगथे how do we cross the river now, कि ओ भाई अब नदी ल कैसे पार करबो। तो ओमन ला एक झन ह ओमा बोलथे, I have a idea, I feel the plates are for sailing। मोला लगथे कि एहा नाव की तरह तैरे बर ए, प्लेट मन ह नाव की तरह ओकर ऊपर बैठ के या खड़े होके तैरे बर ए कहिके। ओकर बाद जब ओमन घर पहुंचथे तो देखथे कि एक बड़े से पफ्ड यानी कि फूले हुए एक चिड़िया ओकर घर के पास बैठे रहिथे और ओमन डर के भागथे। ओकर बाद ओमा से एक झन जो यंगेस्ट वन रहिथे यानी कि सबसे जो छोटे रहिथे, वो आथे और प्लेट ला बजाना शुरू करथे, बैंग बैंग बैंग, मतलब प्लेट ला बजाना। और जैसे ही वो प्लेट ला बजाथे, अब भाई, अब प्लेट के आवाज़ ला सुन के वो चिड़िया भाग जथे। तब वो ह बोलथे, the bird is scared and it's flying away। अब ओकर बाद ओमन ह का सोचथे, the plates are for driving the bird away। जो प्लेट हे वो ह बर्ड ला दूर भगाए बर ए। और फिर से ओमन गाना गाथे, त्रा ला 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 कहिके। ओकर बाद जब ओकर मन के मम्मी ह गाना शोर शराबा सुनथे, नॉइस ला ओकर मन के, तो बाहर आथे और ओमन ला बोलथे कि प्लेट कहाँ हे। तो भाई ओमन ह और बोलथे कि तुमन बहुत खुश दिखत हो, you look very happy। तो ओमन बोलथे, यस मम्मी। और ओमा से एक झना बोलथे कि मम्मी, हमन बहुत भूखा हन। तो where are the plates? तो मम्मी पूछथे, where are the plates? और ओमन दिखाथे कि here they are। Plate ला दिखाथे कि here they are, यहाँ पे हे प्लेट मन ह। ओकर बाद मम्मी बोलथे कि जाओ और वॉश, तुहर मन के हाथ खुद ला साफ करके आओ बोलथे। Funny, go and wash yourself first। जाओ और अपने आप को पहले धो कर आओ। और ओकर बाद जब ओमन हाथ धोए बर जाथे, तब ओमन ह सोचत जाथे कि आज खाना में का का बने होही। सबसे पहले ओमन बोलथे, I think it's kheer. एक झन बोलथे कि आज तो खाना में खीर होही। दूसरा बोलथे मिल्क एंड ब्रेड, यानी कि दूध और डबल रोटी होही। तीसरा बोलथे, I am sure it's a bread and butter, कि मोला लगथे कि मक्खन और ब्रेड होही, यानी कि डबल रोटी होही। और चौथा रहिथे, वो भी बोलथे, yes, it smells like bread and butter। हाँ, ये सुगंध तो वैसे ही आथे ब्रेड एंड बटर के जैसे। और ओकर बाद जब ओमन खाथे तो भाई बहुत टेस्टी लगथे ओमन ला, तो ओमन बोलथे, I want more, कि मोला और चाहिए मम्मी, मोला और चाहिए। एक झन बोलथे वेरी टेस्टी, यानी बहुत ही स्वादिष्ट है। और एक झन बोलथे वेरी डिलीशियस, कि बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट है। अब ओमन ला पता चल जाथे कि प्लेट ह खाए बर होथे, कि खाना खाए बर। तब ओमन बोलथे, now we know what the plates are for, कि जो प्लेट्स हे वो का चीज़ बर हे कहिके। और लास्ट में ओमन फिर से गाना गाथे, all of them start singing, त्रा ला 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 ला, plates are for keeping food। Food यानी कि प्लेट मन ह खाना रखे के। देखन संगवारी हो, एमा वर्ड मीनिंग का का है। पहला है क्रॉस, यानी कि पार करना। To go from one side to another side, एक साइड से दूसरा साइड जाने के लिए। स्केयर्ड ऑफ, यानी कि डरा हुआ, यानी कि डर जाना। टू बी अफ्रेड, अफ्रेड यानी कि भी डरना होथे। अफ्रेड ऑफ यानी कि किसी चीज़ से डरना। बैंग यानी कि बजाना, जब कोई प्लेट ला बजाथे तो ओकर से जो आवाज़ आथे। To hit something to produce noise, कहीं चीज़ ला कहीं चीज़ से ठोंकना। टू प्रोड्यूस यानी कि उत्पादन कर, यानी बनाना। प्रोड्यूस यानी कि बना, प्रोड्यूस यानी होथे कि बनाना या उत्पन्न करना। नॉइस यानी कि शोर। डिलीशियस, डिलीशियस यानी कि वेरी टेस्टी, बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट। सडनली यानी कि अचानक, विथआउट एनी नोटिस, बिना कोई नोटिस के, नोटिस यानी कि बिना कोई बताए ओकर, यानी कि सडन होथे। ये रहिस हे संगवारी हो आप मन के कविता, चित्र कविता, चित्रित कविता जॉली किटन्स। उम्मीद करथन कि आप मन ला समझ आइस होही और अच्छा लगिस होही। पार्ट 7, जॉली किटन्स। अब देवो हमन ला विदा, आज के लिए बस इतना ही। अगले अंक में फिर से मुलाकात होही, तब तक के लिए पढ़त रहो अंग्रेजी।